कोणाची मागणी ऐकता मी लागऱ्याचो शिवर कोता रोटेल्याची दुकां पुसता सांडलेल्यो वस्तू तूं दिता मेलेल्याक जिवे पासून करता एका गावान एका भोर शेजाऱ्याची खोबरी गेल्ली भुरग्याक आपल्या घेवून तांगे आवय ती आयलेली उलयताना त्या भुरग्याची बायल्यान उदकार नदर पडली भुरगो तो बाय सोडून गेलो आतां आयकात खबर ती फुडली भुरगो तो बाय सोडून गेलो आतां आयकात खबर ती फुडली भुरगो उदकाशी तो पावलो तोंडारो बरो नासलो भुरगो तो फुडाराक पडलो उदकारू जीव ताणें सोडलो भुरगो खंय आसा आपलो आवय भुरग्याक मारी उलो भुरगो तिचो मेवोग नासलो सगल्याकूच तिणें ताका सोदलो गांवचो लोक एकटवलो भुरग्याक सोदून सोदून तोकलो आखरेक भुरगो तांकां मेवलो उदकांत त्या मेलोलो काळजाक दोको बसलो आवयचे काळी चिरून गेलो एकटोच पूत देवान दिलोलो कित्याक दुनिया तुवें दोवेलो एकटोच पूत देवान दिलोलो कित्याक दुनिया तुवें दोवेलो त्या दिसांनी त्या गांवांत सातातोन पावोन सोलोलो उदकान पडून भुरगो मेलो कोणे सातातोनीक गमयलो खबर आयकताना जाता तो मरणाच्या घरांत तो पावलो लोक बोबो मारून रोडटालो पळोवन सातातोन दुखी जालो आवय ती दाखोन येवून सातातोनीचे पांय पडली उदकाक मोजाची भोको अशी उदकारून रोडटाली सातातोनीन मागणे कोत्तो गोंयांत व्हडली मिलाक पडली मेलोलो भुरगो शिवो जालो पळोवन गांवची मोरजा वचे आपली सातातोन चोऱ्याचो सागोर तुमी लागरीचो भावार्था
तुझेशी मागल्या इता आशीर्वाद आपणाचो कसली गरज तुका आसल्या इतलो सांता कोण आमचो आख्खो संसार तुका मानता आशीर्वाद देवोय कुरपेचो आख्खो संसार तुका मानता आशीर्वाद देवोय कुरपेचो